ईरान जे सदर जोसेफ ओन इसराइली हुकूमत ऐं अवाम खे ॻाल्हियुनि जी दावत ॾेई छॾी। संदसि चवणु आहे त फ़ौजी हल इसराइल जे माण्हुनि खे कॾहिं तहफ़ुज़ ऐं सलामती नथो ॾेई सघे। हू ॻाल्हियुनि लाइ तयारु ऐं अज़्म आहिनि। जेकॾहिं इसराइली बि तयारु आहिनि त वेही ॻाल्हियूं कनि। गडि॒यल क़ौमनि में मुक़रर ईरानी सफ़ीर अमीर सईद इरवानी चयो आहे त ईरान ऐं अमेरिका मुआहिदे खे क़तई शिकल ॾियण लाइ पाकिस्तान ज़रिए ॻाल्हियूं जारी आहिनि। ॿई मुल्क क़तई मसवदे ताईं पहुचण लाइ पंहिंजा ख़्याल ऐं राया पेश करे रहिया आहिनि। अञा क़तई मसवदे ते नाहिनि पहुता पर इन अमल खे जारी रखंदा पिया अचनि। गोसपुर थाणे जे हद में मुबैना पुलिस मुक़ाबिलो। हिकु ॾोहारी मारिजी वियो। पुलिस जो चवणु आहे त ॾोहारी मलिक गुज़ार उर्फ़ मल्हो बहलकाणी ते 50 लख इनाम रखियल हो। मल्हो बहलकाणी SHO बख्शापुर सिकंदर पांवर जे भाउ ऐं पोटे जे क़त्ल में मुलविस हो। जवाबदार अॻवाई फुरलुट समेत ॿियनि केसनि में बि घुरिबल हो। ऐं कुंडरी पुलिस जे अदालत जे हुकुम ते कार्रवाई। औरतनि ऐं ॿारनि समेत 32 हारी बाज़ियाब। पुलिस जो चवणु आहे त सेशन जज उमरकोट जे हुकुम ते ॻोठ गुल ज़मान चांडियो में कार्रवाई कई। बाज़ियाब करायल हारनि खे उमरकोट जी अदालत में पेश कयो पियो वञे।